जय जोहार, जय सतनाम संगवारी हो। आज हमन आप मन ल गिरौदपुरी के वो पावन जगह छाता पहाड़ दिखाए बर आए हवन संगवारी हो। ये वीडियो ह कुछ लेट से पब्लिश होवत हे, ओकर लिए हमन आप मन से क्षमा चाहत हन, काबर कि हमर मन के कुछ विशेष काम रहिस हे, जेकर लिए हमन यूट्यूब में कुछ समय नहीं दे पाए हन, ओकर लिए हमन आप मन से क्षमा चाहत हन। अउ आज आप मन ला ये वीडियो जो हवय गिरौदपुरी के ये साल के मेला के हरे, जेला आज हमन आप मन ला दिखात हन। अउ बाबा जी के दर्शन करवाए बर गिरौदपुरी धाम में आप मन ला लेके चलत हन। आवव छाता पहाड़ में, जिहाँ संत समाज के बहुत भारी विशाल मेला सकलाए हवय 2023 में। संगवारी हो, ये ह एक ऐसे जगह हवय, जिहाँ गिरौदपुरी मेला में अवैया जम्मो श्रद्धालु मन एक बार जरूर आथे। ये जगह में आए बिना गिरौदपुरी के दर्शन ह पूरा नहीं होवय। अउ इही ऐसे जगह हवय, जिहाँ ज़्यादा संख्या में पंडित मन ह अपन अपन एक संस्था जो हवय, ओला अलग-अलग जगह में रखे हवय। अउ कुछ पहली यहाँ समाधि लगावत रहिस, लेकिन समाधि ला शासन के तरफ से बंद करवा दिस। ओकर बाद अपन अपन संस्था ला लेके एमन ह एक अलग-अलग जगह में बैठ के बाबा जी के भजन कीर्तन करत रहिथे। अब ये जो रास्ता हवय, वो सतलोकी पहाड़ जाए के रास्ता हवय। एमा अभी हमन नहीं जात हवन, लेकिन आप मन ला एक बार जरूर ले जाके दिखाबो। अउ सबसे ज़्यादा भंडारा अगर कहीं होथे, तो वो है ये छाता पहाड़ के आसपास में होथे, काबर कि एमा जो संत समाज के जो अलग-अलग साधु मन के अखाड़ा हवय, वो मन ह इहाँ रुकथे। अउ बाबा जी काबर कि इहाँ तप करे रहिस, तेकर सेती उहू मन अपन सिद्धि के लिए ये जगह ल चुनथे। अउ ये जगह में अलग-अलग अपन-अपन संस्था के तरफ से भंडारा स्थापित करे हवय अउ संत समाज मन के सेवा में अपन अमूल्य समय ल देथे। अउ छाता पहाड़ में अगर हमन पहुँच जाथन, त इहाँ भोजन के बिल्कुल भी कमी नहीं होवय, कोनो न कोनो संस्था के तरफ से बिल्कुल भोजन प्राप्त हो जाथे। अउ ये जगह में कुछ प्रसिद्ध ऐसे संस्था हवय, जेमन ह प्रत्येक साल ये जगह लगाथे, जैसे भिलाई वाले संस्था हवय, जेमन ह हर साल छाता पहाड़ में भोजन भंडारा के व्यवस्था करथे, जेला संत बुधारू के नाम से जाने जाथे। उकर मन के बहुत बड़े भंडारा लगथे इहाँ। अउ दूसरा हवय खूबलाल टंडन, जेला आप सब सुने हो, जानत हो, ओकर मन के भी संस्था के तरफ से इहाँ भंडारा लगथे। अउ जतका दिन मेला चलथे, ओतका दिन एमन के भजन कीर्तन भी चलथे एक अलग जगह में। अउ संगवारी हो, आप मन विचार करहव, बताहव, अगर मैं गलत हूँ तो क्षमा करहव। का कुछ तो ऐसे हवय, जेमन ह संस्था ला लेके अपन बाबा जी के भजन के लिए अउ बाबा जी के सेवा के लिए जगह में दीपक जला के, जोत जला के अपन भक्ति करथे। लेकिन कुछ ऐसे भी हवय, जेमन ह अपन स्वार्थवश जला के अउ ये जगह पैसा इकट्ठा करथे। एमन ला आप मन का कहना चाहव, एला कमेंट करके जरूर बताहव। कुछ ऐसे हवय, जेमन ह सिर्फ पैसा कमाए के लिए ये जगह ला चुनथे अउ दीपक जला के बैठे रहिथे। ओकर मन के भक्ति में कोनो प्रकार के ध्यान नहीं रहे, सिर्फ पैसा के तरफ ध्यान देथे। अब ऐसन मन ला मोर अपन विचार से ये जगह से हटाना चाहिए। अउ आप मन देखे हो, गिरौदपुरी आथव आप मन भी, त रास्ता में बाहर बाहर से आदमी मन आके कोनो हाथ ला निकाल के, कोई पैर ला निकाल के या गला बस ला दबा के ऐसे ऐसे रास्ता में समाधि लगाथे। ये मन बिल्कुल अनुचित हवय, काबर कि समाधि के जो परंपरा हवय, वो तो गिरौदपुरी में हवय ही, तो वो अलग टाइप से समाधि रहत रहिसे। 6 घंटा, 10 घंटा, 24 घंटा, 48 घंटा ऐसे समाधि लगावय संत मन ह। लेकिन ये जो हवय, वो मन घंटा 2 घंटा के लिए पैसा कमाए के लिए रास्ता में आडंबर करत रहिथे, बिल्कुल बंद करवाना चाहिए। आप मन के का विचार है, वो कमेंट करके जरूर बताओ। कुछ ऐसे भी हवय, जेमन ह लाइलाज जो बीमारी हवय, ओला लाइलाज तो होवय नहीं, बीमारी मन ह, इलाज भी होथे ओकर मन के, लेकिन ओमन इलाज नहीं करवा के इहाँ मेला में ओला शो ऑफ करके पैसा कमाए के कोशिश करथे। मतलब बहुत बड़े बीमारी है, मोला दान करव, ऐसे ऐसे करके आके मेला ला खराब करथे। ये मन के लिए संस्था के तरफ से जो भी गिरौदपुरी के संचालन समिति हो, मन ले एकर लिए बैन करना चाहिए कि अइसन जो आदमी हे, ओमन ला गिरौदपुरी में आवन नहीं देना चाहिए। अब ये छाता पहाड़ के मुख्य स्थान हवय, जिहाँ बाबा जी के गद्दी स्थापना हवय। अउ चौबीसों घंटा इहाँ ज्योति कलश जलत रहिथे। यह अखंड ज्योति हे, जेहा कुछ विशेष समय में एला बदले जाथे। अउ बाकी एक चौबीसों घंटा 12 महीना जलत रहिथे। अउ पुजारी जी मन ह इहाँ दिन भर रहिथे, मेला के समय 24 घंटा रहिथे, अउ बाकी समय में शाम के मेला परिसर में चल देथे। अभी गिरौदपुरी के जो छाता पहाड़ हे, वो बहुत पवित्र जगह हवय, काबर कि इहाँ बाबा जी ह अपन तन ल तपा के अखंड तपस्या करके संत समाज के लिए वो अमृत हे, वोला लाइस। ओकर बाद फिर बाबा जी के प्रसिद्धि बढ़त गिस, वो प्रसिद्धि इतना बढ़िस कि आज ओकर जिंदगी के लगभग 200-275 साल के होए के बाद भी आज हमन ओमन ला याद करके ओकर बताए हुए रास्ता में चल के अपन जीवन ला कृतार्थ करत हन। अउ ये मेला जो है बाबा जी के, उही पुण्य प्रताप से आज अतका विशाल लगे के चालू होए हे। अउ दुनिया भर में एकर प्रचार होवत हवय अउ दुनिया दुनिया के मनखे मन ह आके ये गिरौदपुरी के मेला में बाबा जी के दर्शन करत हे। अउ ये हवय गुरु गद्दी आसन सत्संग समिति। अइसने प्रकार के बहुत से समिति हवय, जेमन ह इहाँ आके अपन अपन स्थान बना के बाबा जी के सेवा करथे। अउ ये वो जगह हवय, जे जगह पहिली भभूत निकलत रिहिस हे। पहिली ये जगह एक ठो गड्ढा रहय, जेमा हाथ डाल के भभूत निकालय। एक बार सुने बर मिले रिहिस कि कोनो संत बहिनी मन ला इहाँ चांदी के जैतखाम के प्राप्ति होय रिहिस, अइसे सुने बर मिले रिहिस। अउ अब ए जगह में टाइल्स वगैरह लग गे हवय, तो वो जो गड्ढा रिहिस, ओला बंद करवा दे गे हवय। अब ये सात ज्योति कलश जला के संत मन ह ए मेरा ध्यान लगा हे। संगवारी हो, वीडियो कैसे लगिस तेला कमेंट करके जरूर बताहव, अउ चैनल लाइक, सब्सक्राइब, शेयर जे करे बर झन भुलाहव। जय जोहार, जय सतनाम।